डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरान फक्त दलित समाजाकच न्ही सगळ्या समाजातल्या लोकांक दिशा दाखयली. बाबासाहेब आंबेडकराचे योगदान कोणूच विसरूंक शकना. युगनायक गोवान मंगळारा पणजे आंबेडकर पार्कांत दवरिल्ले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिसाच्या कार्यावळींत फुडारी उलयले. खरं म्हणजे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपला समाज घडवला, समाज म्हणजे प्रामुख्याने मला महार आणि चांभार किंवा दलित समाजालाच म्हणायचं नाही, तर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे देशाला जे काही अनमोल असं म्हणजे ठेवा दिला आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. आणि ज्याच्यामुळे आजचे हे राज किंवा ज्या घडामोडी घडत आहेत, इव्हन आज आपल्याला 500 आणि 1000च्या नोटा ज्या बंद झालेल्या आहेत, हे बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रॉब्लेम ऑफ रुपीमध्ये सुद्धा त्यांनी नमूद केलं की ह्या करन्सी एव्हरी 10 इयर्स चेंज झाल्या पाहिजेत. आणि त्याचाच हा 60 वर्षानंतर का होईना मोदी सरकारने त्या अंमलात आणलेल्या आहेत. आणि त्याचे परिणाम आपल्याला बघत आहेत की किती म्हणजे त्याचा फायदा आणि तोटा होत आहे. तर बाबासाहेबांनी 5 गोष्टी आपल्याला सांगितल्या की काय सांगितलं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा आणि राजकीय सत्ता हातात घ्या. आणि 5वी गोष्ट सांगितलं की भारत बौद्धमय करा. बाबासाहेबांनी आपल्याला शिक्षणाला काय सांगितलं शिकायला, कारण बाबासाहेब शिक्षणामुळे काय होतं, अज्ञानी लोक ज्ञानी बन रहे हैं, कल के भिकारी दानी बन रहे हैं. आणि जर आपण शिकलो तर शिक्षणाने काय होतं, पुस्तकाने माणसाचं मस्तक सशक्त होतं. आणि हे सशक्त झालेलं मस्तक कुठेही नतमस्तक होत नाही, कुठेही कुणाचा आणि हस्तक होत नाही. आता पळोवया गोंयच्या बाकीच्या वाठारांतल्यो कांय खबरो. गोवा स्टेट एड्स कंट्रोल सोसायटीन निकतेच राज्य पावंड्यावेलें JIP कन्व्हेन्शन घेतलें. मुख्यमंत्री पार्सेकारान उक्तावण केलें. 2008 पासून देवूंक लागल्या आणि 2008 पासून 2015-16 पर्यंत देवत 900 वयली 850चेर 750चेर 650चेर आणि पोरुती 345 आसली. अंदू सप्टेंबर पर्यंत 280 बी अशी आसा. ह्या 3 म्हयन्याचो रेकॉर्ड अजून एस्टिमेटेड जाल्लो ना. पूण 245च्या तुलनेत अंदूची 300च्या दरम्यान वतात मॅक्सिमम. फुडल्या वर्सा ती खंय तरी 200चेर हाडपाचो आमचो प्रयत्न आसूंक जाय. 2030 हो जरी टार्गेट आसलो तरी गोंय सारख्या राज्यात आम्ही 2017 आता थोड्या दिसांनी वतले. किमान त्याच्या पयलीं 5 वर्षां 2025 कालूय हांव विद्यार्थ्यां कडेन उलयता आसतना म्हटलें 2025 पर्यंत आम्ही 0 करूया. वी कॅन डू इट, वी विल डू इट. मडगांवां तियात्र अकादेमीचें चिल्ड्रन तियात्र कॉम्पिटिशन जालें. अध्यक्ष आगोस्तीन तेमिलाच्या हातान उक्तावण जालें. तियात्र अकादेमी ऑफ गोवा आणि आता घडून हाडला 7th चिल्ड्रन तियात्र फेस्टिवल. हे भुरग्यांचे तियात्रांचे कॉम्पिटिशन जावन आसा आणि हातूंत भाग घेता हे 16 वर्सां सकयलपणे भुरगीं आसा ती. आता हे कॉम्पिटिशन आयज सावन सुरू जालां आणि 16 तारीख पासून आसतलें. गोमंत विद्या निकेतन ह्या वसऱ्यांत हे कॉम्पिटिशन चालू आसा. विज्ञान परिशदेचो सायन्स फिल्म फेस्टिवल जानेवारी पणजे जावपाचो आसा. फेस्टिवलांत वांटो घेवपी भुरग्यां खातीर निकतोच प्री एक्टिविटी प्रोग्राम जालो. उक्तावणाक अलिना आशिल्ली. Having a science film festival, we need to have that desire to learn, and to learn you must be able to be observant. You need to be observant. You need to have the guts to stand up and voice your thoughts. Now you were asked so many questions now. I am very sure that most of you knew the answers or could express your thoughts, but somehow, you know, the fear that I may be wrong and so I better keep quiet is not the right attitude when you're talking about science. गोवा इंटरनॅशनल सेंटराचो गोवा आर्ट्स अँड लिटरेचर फेस्टिवल 8 ते 11 डिसेंबर मजगती पणजेच्या मेकॅनिक पेलसन जावपाचो आसा. At this festival, literature is discussed. We not necessarily discuss only the English language literature or Hindi literature, not so.
This year we want to make it obvious. We are going to invite writers from different languages, from Bangla, Odia, Assamia, Urdu, Hindi, then Malayalam, Tamil, Kannada, and of course Konkani and Marathi also. Slated for 8th of December, starts at 5:30, should end by 7:30. There at the Marquines Palace, there are two keynote speakers. One is George Xavier Barreto. The other is P. Sivakami, who is a Tamil writer, ex-IAS officer, an activist, and a brilliant mind, a brilliant thinker. She belongs to the Dalit community. Then we also have a poetry reading by Professor Landek White. He's Welsh, he's from the UK, from Great Britain, and he's going to read his own poetry for about 10 minutes or so. And then we also have a book release. Bureau Report, Pudant. फाटल्या मॅचीत खडेगाठ आंध्र प्रदेशाक मारून गोवा रणजी टीमीचे कॉन्फिडन्स बरेच वाढला. बुधवाराक गोवा या सिजनाची निमणी रणजी ट्रॉफी मॅच हिमाचल प्रदेशाकडेन मुंबई खेळटले. ही मॅच जिखल्यार गोवा ग्रुप सीत टॉप 5 पंगडांत जागो मेळटलो. अंदू गोंय क्रिकेट पंगडान रणजी ट्रॉफीन पोरुपरस सुधारीत कामगिरी केल्या. ह्या वर्साचो सीझन सुरू जावचे पयलीं गोंय क्रिकेट संघटनेन करप्शना वेल्यान बोवाळ जालो, पूण ताचो कांयच वायट परिणाम गोंयच्या रणजी ट्रॉफी पंगडार जावंक ना अशें दिसता. अंदू BCCIन रणजी मोसमान नवे रूल हाडले. पयलीं होम आनी अवे पद्दतीर जावपी ही सर्त अंदू तांणी पुराय रितीन अवेच दवरली. अशा ह्या चॅलेंजींग स्थितीक गोंयच्या क्रिकेटरांनी नेटान फेस केला. आदलो रणजी प्लेयर प्रकाश मयेकारान कोच म्हूण बरे तरेन जबाबदारी सांबाळ्ळ्या. कॅप्टन सगूण कामतीन बरे तरेन कॅप्टन्सीचें वजें उखल्लां. बॅटिंगूय नेटान केल्या. हातूंत पयलेच खेप गोंयकारान मारिल्ले ट्रिपल सेंच्युरीचोय आस्पाव आसा. सगुणान 8 मॅचींनी 766 रन केल्यात. स्पिन बॉलर शादाब जकातीन बऱ्यापैकी कामगिरी केल्या. ताणें फाटल्या मॅचीन आंध्राक घुवंडावन 11 विकेटी घेतल्या. शादाबान 8 मॅचींत 39 विकेटी काडल्या. आतां सिजनाचे निमणे मॅचींत हिमाचल प्रदेशाचें आव्हान मुखार आसा. सध्या ग्रुप सींत ते 5व्या जाल्यार गोवा 6व्या सुवातेर आसात. तांचे 2 पॉयंट गोंया परस चड आसात. ह्या सिजनान गोवान 2 जैतां जोडल्या आनी 4 मॅची ड्रॉ केल्या. 2 मॅचीन गोवा हरला. आतां मुंबय जावपी हे 4 दिसांचे मॅचीन गोवा जिखले जाल्यार ह्या कठीण सिजनान गोंयकारांक टॉप 5 फिनिशांत समाधान मेळटलें हें खरें. ब्युरो रिपोर्ट, प्रुडंट. इतल्यान खबरांचे रांगात सोंपता. ह्यो खबरो तुमकां prudentmedia.in वेबसायटीर लायव्ह पळोवंक मेळटात. नमस्कार.